अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां शुएब अली उमरानी ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो BR टाइम न्यूज़। सभ खां पहिरियां शामिल कंदासीं हीअ रिपोर्ट। कश्मीरिन पारां पाकिस्तान सां गॾु रहण वारे ऐलान खे 73 साल गुज़री विया। सरहद जे ॿिन्ही पासे ऐं दुनिया में कश्मीरिन पारां योम इलाक़ पाकिस्तान मल्हायो वियो। वालारियल वादी मुज़ाहिरीन खे रोकण लाइ पुलिस जी शीलिंग। वज़ीर आज़म इमरान ख़ान चयो आहे त भारत जे ज़ुल्म ऐं जिबर ख़िलाफ़ कश्मीरिन जी जाखोड़ जी हिमायत जारी रखंदासीं। कश्मीर जे वज़ीर आज़म राजा फारूक चयो आहे त कश्मीर जो पाकिस्तान सां इलाक़ ज़रूरी आहे। हाणोकी पॉलिसीअ ते अमल जारी रखियो वियो त ईंदड़ 700 सालनि में बि कश्मीर आज़ादु थी न सघंदो। योम करारदाद इलाक़ पाकिस्तान कॉन्फ्रेंस खे ख़िताब कंदे राजा फारूक चयो त कश्मीर जे अवाम जूं पाकिस्तान सां मज़हबी ऐं सक़ाफ़ती इलाक़ आहिनि। कश्मीरिन पाकिस्तान सां इलाक़ जो ऐलान करे पंहिंजी ज़िम्मेवारी पूरी कई। हाणे पाकिस्तान पंहिंजी ज़िम्मेवारी अदा करे। चेयरमैन कश्मीर कमेटी शहरियार आफ़रीदीअ चयो आहे त असां पंहिंजी जान ऐं माल वतन लाइ क़ुर्बान करण लाइ तयारु आहियूं। इस्लामाबाद में योम इलाक़ पाकिस्तान जे तक़रीब खे ख़िताब कंदे शहरियार आफ़रीदी चयो त भारत वालारियल कश्मीर जे अवाम मथां ज़ुल्म ऐं बर्बरियत जा पहाड़ किराए रहियो आहे। पाकिस्तान जूं समूरियूं सियासी पार्टियूं कश्मीर लाइ हिक पेज ते आहिनि। अपोज़िशन पारां वज़ीर आज़म इमरान ख़ान जे मुबैना तौर ॿिटी शहरियत रखंदड़ ख़ासि मुआवननि ऐं सलाहकारनि जी इस्तीफ़ा जो मुतालबो। मुस्लिम लीग नून जी तर्जुमान मरियम औरंगज़ेब चयो आहे त परॾेही पासपोर्ट रखंदड़ माण्हू काबीना जा मेंबर कीअं बणिया ऐं ॿिटी शहरियत रखंदड़नि खे नेकाली ॾिनी वञे। नवाब शाह काज़ी अहमद क़ौमी शाहराह बाईपास वटि मानसरा खां कराची वेंदड़ तेज़ रफ़्तार मुसाफ़िर बस ट्रालर सां टकराइजी कल्टी थी पई, जंहिंजे नतीजे में ड्राइवर समेत 5 मुसाफ़िर फ़ौत, 40 ज़ख़्मी ऐं 9 जी हालत ॻणती जोगी ॿुधाई पई वञे। वाक़े वारे हंधि मोटरवे पुलिस पहुची मुख़्तलिफ़ हंधनि तां एम्बुलेंस घुराए ज़ख़्मियुनि खे काज़ी अहमद ऐं नवाब शाह अस्पताल मुंतक़िल कयो वियो। डिस्ट्रिक्ट नौशर फ़िरोज़ पुलिस जो ॾोहारियुनि ख़िलाफ़ ऑपरेशन अमन अमान जी सूरत हाल खे बहाल रखण लाइ पुलिस जो SSP अल्ताफ़ हुसैन लिगारीअ जी क़ियादत में फ्लैग मार्च, जंहिंमें बदनाम धाड़ेल नज़ीर लूठी मिर्जत जे मथां 40 खां वधीक, साईं बख़्श ॾाढो ख़ासकेलीअ जे मथां 20 खां वधीक ऐं जवाबदार अमजूअ जे मथां 15 खां वधीक केस हुया, जिन खे गिरफ़्तार करे वरितो। डिस्ट्रिक्ट जेकमाबाद पुलिस गड़ी असन पुलिस चेकिंग जे दौरान कामयाब कार्रवाई। जुआ जे केस में घुर्बल जवाबदार मोहम्मद सिद्दीक़ वलद अता मोहम्मद सरकीअ खे गिरफ़्तार करे वरितो। शुएब अली उमरानी खे ॾींदा इजाज़त। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा रहो BR टाइम न्यूज़।